मुझी अमर के उन्यो ही पुखियो रखियो मां तव्हां सां अहिड़ो शर्क ऐं पंहिंजो गोश्त खाईंदो ऐं पंहिंजे ई रत सां उन्यो उछाईंदो साथियो इन्हनि मां केर बि न बचंदो तड़पाए हिक हिक खे मारी कंहिंसां बि रिहाई कोन कंदो ही तू छा थो करी मां हिननि तोखे ॾुख ॾिना आहिनि सभु कालूअ जी मां खे जंहिं कालू पंहिंजी पुठीअ ते हिक हिक जे घर ते अन्न जूं ॿोरियूं पुॼायूं अॼु हुनजी मां सां इहो शर कयो अथनि उन्हनि ज़ालिमनि मुंहिंजी मां खे उञो ऐं बुखियो रखियो आहे मूंखां बर्दाश्त कान थींदी कोन छॾींदुसि कंहिंखे बि न कालू मुंहिंजा बचा हिननि खे माफ़ करे छॾ न मां न पेरनि में जन्नत आहे मां हिननि पेरनि ते कॾहिं मिटी बर्दाश्त कान कई हिननि ज़ालिमनि तोखे धरतीअ जो पेरे उघाड़े रुलायो न मां उन्हनि जे कखनि पननि खे पंहिंजे पलांद में साड़े खाक करे छॾींदो ही कालू जंहिं पासे वेंदे उन पासे अॻियां पंहिंजी मां खे ॾिसंदे तूं त पुटी नथी जी ॻोठ वारा थिया जेके मां माफ़ करे छॾे उनखे त पुट बि माफ़ करे छॾींदा आहिनि मां सां तो कावड़ करी अलाह हयाती जी त पोइ हलिया पंहिंजा सभु ॾुख मुंहिंजी झोलीअ में विझ त मां तुंहिंजे मथां दुनिया जो सभु मुसीबतूं चूंडे खणा तुंहिंजे हिन पुट खे सुकून जी निंड कान थी मां सभु थक तुंहिंजी हिन झोलीअ में थो लाहिण चाहियां मां झोलीअ में थो लाहिण चाहियां सरदार हाणे निकरण जी कर पुलिस अचण वारी आहे अॼु मुंहिंजी अमर खां केर बि मूंखे जुदा नथो करे सघे मां पंहिंजी अमर जी हिन झोलीअ में रहंदुसि वञो तव्हां सभु मूंखे कंहिंजी बि परवाह न आहे हलो अकुल खां कमु वठ जे तूं अमर जी झोली में सुम्ही पए न त पुलिस तोखे फाही जे तख़्ते ते सुम्हारे छॾींदी मां पंहिंजी मां खे छॾे कोन वेंदुसि जंहिंखे वञिणो आहे वञो चवां थो हलो तूं हलो मां तुझी जुदाई तो बर्दाश्त करे सघां थी पर तुझा मौत न मां तोखे नथो छॾे सघां कोन वेंदुसि मुंहिंजी दुआ तो सां गॾु आहिनि तूं त हलो बचा सरदार आहियां कमर जंहिंजे कहर खां केर बि नाहे बचो मुंहिंजी दिलि पहिरियां पत्थर जी हुई जॾहिं खां तोखे ॾिठुमि मेण बणी वियुसि मेण ऐं उन में तूं हसीना जा नक्श चिटिजी विया
हलिया मुंहिंजे वेझो अची हिन नक्श खे अञा बि चिटो कर। मुझे वेझो न अच, तोखे ख़बर ना है मां कालू जी इज़त आहियां। ऐं उन जूं इज़तूं मूं मथां घोरी वेंदियूं आहिनि। ऐं तो जहिड़ी हसीना तां कई कालू कुर्बान। मां चवां थी छॾ मूंखे, मां चवां थी छॾ मूंखे। सरदार कालू, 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 मुझे इज्जत में हथ विधाइन। सरदार तोखे ख़बर न हुई त हीअ मुंहिंजी इज़त आहे, गैरत आहे। तुंहिंजी इज़त तोखे शायदि ख़बर न आहे कालू। धाड़ेल जी का इज़त न आहे हूंदी। धाड़ेल सिर्फ़ इज़त लुटण लाइ धाड़ेल बणबो आहे। मां इज़त लुटण लाइ धाड़ेल न आहियां थियो। मजबूरी मुंहिंजे हथ में हथियार ॾेई छॾियो आहे। मुंहिंजे अंदर जो मज़ूर अॼु बि ज़िंदा आहे सरदार। त पोइ पंहिंजे धाड़ेल हुजण जो सबूत ॾे। मूंखे हाराए इनखे पंहिंजो कर। पंहिंजे खे पंहिंजो करण लाइ तो गैर जी मूंखे ज़रूरत न आहे सरदार। अॼु मां धाड़ेल न पर पंहिंजे गैरती पुट थियण जो सबूत ज़रूर ॾींदुसि। त पोइ हलिया। कालू तुंहिंजी इहा मजाल जो मुंहिंजे हिन वॾे भाउ ते तो हथु कयो। मां हिनखे सिधा न छॾींदुसि। न गोरन ही मुंहिंजे कालू जे ज़द जे मुक़ाबिलो आहे। सरदार गोहर खे बि पंहिंजो शौक़ पूरो करण जी मथे ई पोई। बर्दाश्त जी हद टपी हुई। सरदार ये मां चाहियां त तोखे तई तुप करे सघां थो पर न मां एॾो नमक हराम न आहियां। मूंखे वो ॾींहुं यादि आहे हिन ई जॻह ते तो मुंहिंजी ज़िंदगी बचाई हुई। अॼु उहा ज़िंदगी मां तोखे वापसि थो कयां। वठ साथियो जेको मूंसां गॾु हले न उहो अचे। सरदार तोखे पंहिंजी सरदारी मुबारक हुजे। सिखियो आहे मज़लूम छा आहे ऐं ज़ालिम छा। अॼु खां पोइ मुंहिंजो सरदार कालू आहे। कालू हाँ सरदार तो वटि असां रुॻो ज़ुल्म करणु सिखियाऊं। ज़ुल्म खे ख़तम करणु असां कालू खां सिखियाऊं। सरदार असांजो हाणे मरण जीअण सिर्फ़ कालू सां हुआ। सरदार असां कालूअ जो साथ ॾींदासीं असां कोन हलंदासीं। सरदार तोसां गॾु हुआसीं त जानवरनि वारी ज़िंदगी पे गुज़ारीसीं। केतिरा पाप करायई, केतिरा ज़ुल्म करायई। जंहिं ॾींहं खां वठी कालू आयो आहे
असांजी ज़िंदगीअ में गैरत जा जुज़ुबा अची विया आहिनि। कसम आहे मूंखे पंहिंजी मां जिजल जो, जेसि ताईं सिरीअ में साहु आहे त कालूअ सां रहंदुसि, कालूअ सां रहंदुसि। बिच्छू मनु तव्हां छा था चओ? सरदार मुंहिंजो फ़ैसिलो बि साॻियो आहे। त पोइ ठीकु आहे, जेका तव्हांजी मर्ज़ी, पर कमर जे कहर खां होशियारु रहजो। अच गोर। प्लीज सर मुखा ही इम्तिहान न वठो। कानून रिश्ता न पर सबूत घुरंदो आहे मिस्टर महबूब। ऐं इहा हक़ीक़त आहे त तुंहिंजे भाउ कानून जे ख़िलाफ़ हिकु महाज़ तयारु कयो आहे ऐं कानून जो दुश्मन कंहिंजो बि सॼणु नथो थी सघे। ऐं तूं कानून जो मुहाफ़िज़ थी उन कानून जे दुश्मन सां विढ़ंदे। मिस्टर महबूब तूं हिन वक़्तु कंहिं बि सोचण सम्झण जे हालत में न आहीं। मां तोखे 24 कलाक सोचण लाइ ॾियां थो ऐं 24 कलाकनि खां पोइ तूं मूंखे पंहिंजो फ़ैसिलो ॿुधाइजांइ। जेकॾहिं तो इनकार कयो त आउं सम्झंदुसि त फ़र्ज़ु हाराए वियो ऐं भाउ जी मोहबत कटे वई। हाणे तव्हां वञी सघो था मिस्टर बाबू। मुंहिंजो पुटु सलामत रहे या न रहे, पर कानून जी इज़त ज़रूर सलामत रहंदी। हिकिड़ो पुटु अथई, कुझु त मासूम जो ख़्यालु कर। मां पंहिंजो फर्ज़ ईमानदारी सां निभाईंदुसि। जेकॾहिं मुंहिंजो भाउ ॾोहारी आहे हुनखे बि सलाखुनि जे पोयां अचिणो पवंदो। बाबा मैं कॾहिं ॾिसंदुमि? अरे ॾिसंदे चरिया, तूं ॾिसंदे, तूं ॿियनि ॿाहिरि वांगुरु फिल्मूं ॾिसंदे, तुंहिंजी माखियूं अहिड़ियूं कराईंदुसि जो भित जे आर पार ॾिसंदे, भित खां परियां छा पियो थिए। खुटबो न कर, तूं ॿियनि ॿारनि वांगुरु खेॾंदे कुॾंदे, तूं नचंदे ॻाईंदे। ओदा अदा हिकिड़ो मिंट अदा। हा ॾिसो, हे मुंहिंजो बचिड़ो आहे, नथो ॾिसी सघे। डॉक्टरनि चयो आहे त 3 लख रुपया ख़र्च थींदो, हिन जूं अखियूं थी वेंदियूं। मोला तव्हांखे हिमत ॾे, फिल्मूं ॾिसो था, होटलनि ते वेहो था, विञायो था, पैसा ख़र्च कयो था। हा हिते ख़ैर ख़ैरात में ॾियो, 10 दुनिया 70 आख़िरत बाबा। न न न ॾिसे कोन थो, हे नोट सुंघंदो आहे, हिनखे नोटनि जी धप ईंदी आहे। ॻाढ़ो नोट आहे, 1000 हुजे न उहो ॿुधायां। हा नी शाबाश, मोला ख़ुशि कंदी बाबा, आला गंज ॾींदी। न त पवी तोखे चए थो न ॾिस न, वरी हुनखे ॻाढ़ो नोट ते ॻाढ़ो इन चंबो हणाए। अदा अदा भा नंढड़ा ॾिसो न, अचो अचो काॾे था वञो? वञी होटल ते फिल्म ॾिसंदो, पैसा ज़ाया कंदो आहे न। बाबा हे नंढड़ो आहे मुंहिंजो, नथो ॾिसी सघे। अलाह जे नाले ते हिनखे ख़ैर ॾियो त वीचारो। त जेका अखियूं करायां त 3 लख रुपया ख़र्चा। बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह। न वो रुमाल ये रुमाल हा वॾे बस वीचारो ईअं बड़ी के हवा संदे ॾिसी वठंदा, को मसलो न आहे। बाबा एक नासी कपड़ा कारो बूट त बाटल सॼो कुझु ॿुधाए त हे अंधो केॾां? न न हे ॿुधावे नी, ॾिसंदो आहे। हे दिल्ली जो थोरो साॼो आहे, दिलि सां दिल्ली खे न ॾाढा छा मसलो आहे? मसलो इहो आहे अंधो आहे, अंधो आहे, अंधो आहे, अंधो आहे, अंधो आहे। हा ये घणा आहिनि? घणा वरी घणा न, मां अंधो आहियां बहन। अंधो किथे आहे? अरे बाबा काॾे
ते घोड़ दी पिड़े बाबा मार बीच मैं अंधो ही तो वरी उन्हनि खे कपड़ा में तो ॿुधाई तो ॿुधाई सौ जो नोट तो जा फिको नोट न लेगी 10 रुपया न दे सरदार कालो ॿी ख़बर ॿुधी अथई? मेरा खेर त आहे न, छा थियो आहे? अम्मा त ठीकु आहे न? हा हा उहा त ठीकु आहे, पर तुंहिंजो भाउ छा थियो? छा थियो मुंहिंजे भाउ खे? उनखे कुझु न आहे थियो, उहो ॻोठ में आयो आहे। छा महबूब ॻोठ में आयो? अड़े चरिया पोइ इहा त ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे न। ख़ुशी जी ॻाल्हि आहे कालू, पर तुंहिंजो भाउ सूबेदार थी आयो आहे। चरिया हू मुंहिंजो नंढो भाउ आहे, नंढो भाउ केॾो बि वॾो पढ़जी वञे पर आहे त मुंहिंजो भाउ न। तव्हांखे ख़बर आहे जॾहिं नंढो हूंदो हो थप हणंदो तां 3 ॾींहं बुखार कोन ईंदो, सवड़ मां कोन खंदो। मूंखे पंहिंजे भाउ ते नाज़ आहे। उहो त ठीकु आहे कालू, पर असांजो छा थींदो? तव्हां खुटको न कयो। मां हुनखे चई तव्हां सभिनी जी सज़ा माफ़ कराईंदुसि। कानून जे किताब में ॾोहारे जे लाइ सिर्फ़ सज़ा आहे ऐं तुंहिंजो भाउ बि उहे ई कानून जा किताब पढ़ी आयो आहे। भली केतिरा बि किताब पढ़ी अचे, भली कानून जो केतिरो बि वॾो ऑफिसर हुजे, पर आहे त मुंहिंजो भाउ न, नंढो भाउ आहे मुंहिंजो। हा सरदार मञूं था तुंहिंजो भाउ आहे, पर पोइ बि हुनखे कानून जो लूण पियल आहे अंदर में। सरदार असांखे यकीन नथो थिए त तुंहिंजो भाउ तुंहिंजे लाइ कुझु कंदो। तव्हां छो था परेशान थियो? तव्हां छो था खुटको कयो? सभु कुझु ठीकु थी वेंदो। मां पंहिंजे भाउ खे चवंदुसि तव्हां सभिनी खे रिहाई वठाईंदुसि, पोइ आज़ाद घुमंदासीं। कालू सां भाउ बणिजी मिलजनि, ऑफिसर थी न। उन सां नरम लहजे सां ॻाल्हाइजे, छो त पुट हुन तोखे पीउ बणिजी पालियो आहे। पुट तोखे त ख़बर आहे न उनखे मुंहिंजी छोली में सुम्हण जी आदत आहे, है न पुट? अता यार ठाकुर तो पा तूते वर्ती में ॾाढो सोनो पियो लॻे, जवान चौधो पियो लॻे। यार महबूबा मां तुंहिंजी हिन वर्तीअ ते फुल ॾिसी यार ॾाढो ख़ुशि थियो। मां त आसमान खां बि मथां थी पियो आहियां। पर मां तोखे हिन रूप में ॾिसी ज़मीन ते घुमंदड़ कील खां बि नंढो थी वियो आहियां। मां त पंहिंजे मज़दूर भाउ जे निरड़ ते महिनत जो पघर छॾे वियो हुअसि।
पर तू धाड़ेल थी पंहिंजे मथे ते ॾोह जी लकीर छो ठाही आहे दा? तू धाड़ेल छो थियो आई? छो? या कार तो छो आई? कार न मुंहिंजा भा, ये सब कम हुननि जा थी। उन्हनि मुंहिंजे मथे ते ॾोहनि जो दाग लॻायो आहे मुंहिंजा भा। ज़ालिमनि मुंहिंजी मां बि मूंखां खसे वठी। ॾोह जी न हाणे ही मुंहिंजे मथे तां दाग थियुल हा। यार मूंखां सुख चैन खसे वठो अथनि। मूंखे उहो सुख चैन तूं वापसि कराए ॾे मुंहिंजा भा, तूं वापसि कराए ॾे। यार मां हिते ॾाढो ॾुखियो आहियां। मूंखे घर वापसि वठी हलंदे न घर मूंखे वापसि। मूंखे उहो ई पंहिंजो भाउ मज़दूर कर जेको तूं छॾे वएं मूंखे। अदा हाँ मुंहिंजा भाउ, तूं अमड़ जे झोलीअ में सुम्हंदे सुख जूं निंड्रूं कंदे साॻो ई मज़दूर थींदे। पर छा दा? पर तोखे ई हथकड़ियूं पाइणियूं पवंदियूं। दादा मां बेगुनाह आहियां। मां तोखे यकीन थो ॾियारियां अदा, तोखे अहिड़े कंहिं बि गुनाह जी सज़ा न मिलंदी जेको तो न कयो हुजे। तोखे पंहिंजी भाउ जी ज़बान ते यकीन नथो अचे? कानून शाहिदनि ते यकीन कंदो आहे, ॾोहारनि जे ज़बान ते न। पर तूं त मूं ते एतबार कर यार, तूं त मुंहिंजो नंढो भाउ आहीं। न न, हींअर मां कंहिंजो भाउ न आहियां। हींअर सिर्फ़ मां कानून आहियां, कानून। ऐं मां तोखे गिरफ़्तार करण आयो आहियां। अचे पाए हथकड़ी। बेदार मां ये हथकड़ियूं जरूर पाईंदुसि, पर जे तूं सचो आहीं त ॻोठ जे उन बेमान वॾेरे खे हथकड़ी हण जंहिं ॻोठ जी इज़त बचाईंदड़ हिन कालूअ ते चोरीअ जो कूड़ो इल्ज़ाम हयो। वञी उन बेगैरत खे हथकड़ियूं हण जंहिं बेगुनाह वॾेरे सॼो खून हिन कालूअ जी गिची में विझी छॾियो। उन कानून खे बि गिरफ़्तार कर जंहिं हिन कालूअ खे, जंहिं हिन बेगुनाह कालूअ खे ॾोही सम्झी सज़ा ॾिनी हुई। साहब उन्हनि खे बि सज़ा ॾिजांइ जंहिं मुंहिंजी माउ ते ज़ुल्मनि जा पहाड़ तोड़े छॾिया। इन्हनि सभिनी खे गिरफ़्तार करे आहिनि त पोइ ही कालू तोखे हथकड़ियूं चुमी पाण ई गिरफ़्तारी ॾींदो। तूं ॿियनि जा गुनाह गणाए पंहिंजा गुनाह नथो घटाए सघीं। ॿियनि खे ॾोही न से, तूं पंहिंजा ॾोह माफ़ नथो कराए सघीं ऐं इन हक़ीक़त खे कूड़ो नथो करे सघीं। तूं ॾोही आहीं, ॾोही, कातिल आहीं, कातिल। कानून कंहिंखे सबूत खां सवा सज़ा नथो ॾेई सघे। साहब पोइ तूं सबूत ॻोल्ह, मां असली ॾोहारी खे थो ॻोल्हियां। पोइ ॾिसंदासीं गुनाहगार ते तुंहिंजो कानून थो पुॼे जा हिन कालू जो प्लान। मां चवां थो कालू वीरा वीरा।
कानून खां बागी थी केॾी वॾी ग़लती तो करी इहो मां तोखे कीअं सम्झायां तोखे कालू जे भाउ खे शक आहे त वॾे हथे खे असां मां ऐं तव्हां ॿुधायो त इन शक तां हुन जो ज़हन कीअं हटायूं इन सूबेदार खे सफ़ाई ॾियण खां बहितर आहे त इन सूबेदार खे ई साफ़ करे छॾिजे न रोशू न कमु अहिड़ो कजे जो इहो फांसीअ जो फंदो महबूब पंहिंजे हथनि सां कालू जी गिची में विझे शाबाश आयो रोशू सिख आयू अखां छो त हिन खे बि ख़बर आहे त मां हिक धक सां ॿ शिकार कंदो कमु अहिड़ो कजे जो असांजे मथां महबूब जो शक ई न अचे ऐं इहो कमु कीअं थींदो इहो मां थो तव्हांखे सम्झायां छो त अकू हिक धक सां ॿ शिकार कंदो आहे कालू कोन आहे कालू आयो आहे न कालू कोने को कालू खे घर न वठी आई धाड़ेल जो को घर न आहे बाबा हू धाड़ेल न आहे हू मुंहिंजो पुट आहे हुन त खारा कपड़ा सिर्फ पंहिंजी जान बचाइण जे लाइ पाता आहे हुन धाड़ेल न टपना हवती आहे इन में कहिड़ो ॾोह के मां तूं हुन खे माउ जी नज़र सां पई ॾिसी ऐं मां हुन खे कानून जी नज़र सां कानून जो हामी थी पंहिंजे कुलनि ते अच्छा फूल सजाए पंहिंजो रद बचो करे छॾियो अथई मूंखे ग़लति न सम्झा मां ग़लति कीअं न सम्झां जेकॾहिं हुन सां तूं भाउ थी मिली आहे तूं घर छो न अचे हा मां हुन खे भाउ बणिजी सम्झाइण जी कोशिशि कई पर हू न सम्झो पर हाणे हुन खे कानून जे ज़बान में सम्झाइणो पवंदो हाणे इन कालूअ जो मज़ो थींदो सॼो ॻोठ कालूअ खे कातिल सम्झंदो अचो मूंसां मुझे मासूम पुट सा छा असर कर गई ठीक है वा ए तू जो पुट कालू हार को मुझे पुट के न सने गोटा के मारो नहीं वनी लाश न गण में अरे बुधाई के मारो तो के अंदलवा गुरु कोई होला नहीं सने गोटा दे अल्लाह का तो यो सावी को नहीं दो किया पोदस मर तो किन्नी मौत मर दो बाबा सूर तो जे सूर थे हां रंगते सूर थे मार पे रंग ना हां केडी तो के गोली लगी आड़े मड़ी ये साथ ड्रामो बैठो ना माई जे क्या रेशन का माल वठणो माल बाबा तू जो ड्रामो करे अमीर पीर ते मेले ते हलंदासी अमीर पीर जो मेला को मतलब बूझर से बसो ए फेरन लवली होई तो मैं तने मु बुरो पंदो थी मार पोई एकली वठी नी दई वरी जई तो बसो छा कया तो
फेरन लोबली कम कोन दुकान थे हां सुभाणे 3 चढ़ा तो खार में विजाया बाबा कार में पूरो थींदम मुझी शादी करा जे शादी कंदे हां कते ॾिठो भाई मूं ॾिठो भाई यारे शादी दुनिया ने तो हरी कोन करे तुम शादी कराए हलिया कालू ये क्यों? कालू मुझे कुटना है, नहीं मुझे कुट कालू। माँ के खुदी जी, माँ नती थी सका के खुदी जी माँ। कालू मुझे कुटना है। हाँ माँ वो पुत्र अच्छा थी माँ माँ यहाँ कालू दरवाजो खोल अम्मा मुखा पुछंदी है कान मां केतरा कशाला कटे तो सा मिलना है अम्मा गालाई कान थी मुझे तो कान अची वी मां सुती कौन आया मां सुती कौन आया मरी वही तुझी मां मरी वही सुती करेगा मरी वही बहुत तुझी मां आया एक थाड़ेल जी मां नथी थी सका तू मुझे पुट नथो दे सकी नहीं मुझे पुट अम्मा तो अब ज़माने वांगुर मुखा नज़रों फेरे छे अम्मा तोखे ॾिसण ला त मुझो अखियूं सिकंदियूं हाणे तोखे अम्मा चवण ला ये ज़बान सिकंदी खुदा जे वास्ते मूंखे इहो त ॿुधा मुझो ॾोहो कहिड़ो मूंखां कहिड़ो गुनाह थियो अम्मा ॾिस दरवाज़ो खोल जे दरवाज़ो न खोलींदीअ त मां दर भनी भलो ईंदोसांइ हाँ अब किसी को ताड़े लाई न खुदा के वास्ते दरवाज़ो खोल अम्मा मां तो का परे न थी सघां दरवाज़ो खोल तू मरी बींदे न तो मां तोला दरवाजा कौन खोली दस दर खोल मुझे मां दर खोल अब्बा रातन जे उजागर मुखे मारे मुझे अमर बात जी झोली संभल तो था अब्बा कड़ो चक्कर दिसंदी को तुझे पुट कालू जो केड़ो अशर थियो मां चवाई थी हलो ए नीता दर खोल मां दर खोल अब्बा दर न खोली दिए ना मां तुझे ने तरते टक्कर हड़ी हड़ी बाल के मारे छड़ी सॼो ज़मानो गॾिजी बि मारे तुंहिंजे पुट हिन कालूअ खे को बि न मारे सघे पर तूं
मुझे नफरत जे पेरी वार इन कालू के जरा जरा कर कालू वज सची पुची मरिए मुझे मां माए निमकिनु आखां माए निमकिनु आखां दर्द विछोड़ दा हाल नी माए निमकिनु आखां माए निमकिनु आखां शादी पीछे पसंद हुजे मुझे भाजी उन सां शादी करे ॿियो के यो कॾहिं कोन थींदो या शादी मां मातम में बदलाए छॾींदुसि अकुअ खे ज़िंदा नाहे छॾिणो अॼु अकुअ खे अहिड़ी मौत ॾींदुसि दुनिया ॾिसंदी न कालू तू इन छोकरी खे तां नथो वठी वञी सघीं छो त हीअ छोकिरी मुंहिंजे भाउ जी मंगा आहे तुंहिंजे भाउ जी मंगा आहे हीअ छोकिरी मुंहिंजे भाउ जो प्यार आहे ज़ोरीअ जी मंगा आहे कालू कॾहिं बि हो बर्दाश्त न कंदो मुंहिंजे रस्ते तां हटी परे थी न त मां इहो विसारे वञीसि तूं हिकु औरत आहीं
शादी तुझी मर्जी सां थी थे अंबर दी जिन कालू तो सां गॾु आहे न दादा तोखे त ख़बर आहे न त मां नंढपण खां वठी महबूब सां मोहबत कंदी आहियां। पोइ टिजन दुनिया जी का बि ताक़त तोखे नथी रोके सघे। कालू तूं इहो सुठो नथो कर। तव्हां वरी कहिड़ी चङाई कई आहे मूंसां हट तव्हां बि न कई आहे मूंसां हटी परे थी। कालू थाड़े रत जी होली खेडंदो आ परावा बच्चा मारींदो आ। इहा त मूंखे ख़बर हुई पर पराई इज़तुनि में हथ विझंदो इहा ख़बर मूंखे अॼु पई आहे। मां ही मुझे भाउ महबूब जी इज्जत आहे। ही मुझे कोठ जी इज्जत आ। पर मां पंहिंजे भाउ जे प्यार जी हिफ़ाज़त जो कसम खयो आहे मां। ऐं मूं कोठ जी हिफ़ाज़त करण जो कसम खयो मां। मां मुंहिंजे जहिड़े अकू पैमान हिन सां शादी करे इहो हरगज़ नथो थी सघे कतई कोन थो थी सघे। मुंहिंजे चेहरे हूंदे हिनखे को थाड़ेल खणी वञे मां बि कोन ॾींदसि। मां ज़िद न कर मां ज़िद न कर इहे अॼु अकूअ जी ज़ाल बणिजी वई त मां पंहिंजे भाउ महबूब खे ॾींहुं क़यामत ताईं मुंहुं ॾेखारे कोन सघंदुसि। तो हुनखे उहे बि कोन छॾियो आहे। हिकु माण्हू अॼु तुंहिंजे करे हुन ते खिले थो। हुनखे शक जी नज़र सां ॾिसे थो सिर्फ़ तुंहिंजे करे। कंहिंजे साम्हूं कंध नथो खणे। पढ़ाए लिखाए मूंखे ऑफिसर बणाइण खां भलो हुयो त पाण मूंखे थाड़ेल करी हा। न मां न मुंहिंजे भाउ खे एॾी वॾी बददुआ तूं न जे मुंहिंजी मां अम्मा चवण जो हक़ तो मूंखां खसियो भाउ चवण जो हक़ हुन खसे वरितो आहे त पोइ कानून खां मुंहिंजे जीअण जो हक़ खसराए छॾ मुंहिंजी मां। घणी घणी मां थकिजी पई। जिनजे करे ज़िंदगीअ सां प्यार हो भई हिन फ़क़ीर खे गुनहगार समझी हथ कढिया मां छा कंदुसि। पंहिंजे ई हथनि सां हिन पुट खे कानून जे हवाले करे छो। मां तव्हांखे कंहिंजो बि वयारी थियणु कोन ॾींदुसि। गिरफ्तार कयो उनखे। अचंजा गिरफ्तार कर मूंखे। तूं छो सुस्त हाणे त तूं ख़ुशि थी। को बि ॻोठारो तोखे तानो न ॾींदो। को बि ऑफिसर तोखे शक जी नज़र सां कोन सघंदो। हाणे त ख़ुशि थी भाउ।
मूंखे वठी वियो ऐं ॿियो कुझु छा मतिलबु आहे तुंहिंजो ॿियो कुझु मां मतलब त केस गरो थियणु खपे हिन हवेली जूं सभु तजोरियुनि जो ज़ेवर खणो ऐं इहो इल्ज़ाम कालूअ ते लॻे पर मां ई पाण तव्हांखे कोन ॾींदसि मूं सॼी उमिरि हिन हवेली खे ॾिनी आहे ऐं सभु कुझु मुंहिंजो आहे मुंहिंजो ऐं हा इहो बि केस छायो त कालूअ सां मज़ामत कंदे नंढी रहिसियाणी मरी पई छा मतिलबु आहे तव्हांजो जंहिं राणियुनि वांगुरु हिन महल जी मालिकाणी करे रखी हुई तूं उन सां ई सची कोन थी अती वॾी त असांजे वरी कहिड़े कम जी आहे पोइ देरि छा जी आकू करे ने किसे खे ख़तमु मुझे यही थियणो हो नांगन के पे पालियो मूंखे पंहिंजे गुनाहनि जी सज़ा इन ही सूरत में मिलणी हुई जो ॿाहिरि ई मुंहिंजा क़त्ल थिया कोर्ट हलण खां अॻु में हिकु मुंहिंजो नंढड़ो अर्ज़ु आहे हा चओ आख़िरी चक्कर मूंखे अम्मा सां मिला वो भली वठी हलो जी ठीक है कानून बि एॾो बेरहम न आहे जो माउ जी मुलाक़ात लाइ रोके हलंदासीं हमारे अलंबर मां तोखे वठण आयो हां मां तोसां कोन हलंदसि अकू निकिरी वञ हितां अंबर तोसां हलण नथी चाहे ही मोट कानून जी अमानत आहे इहा मुंहिंजे भाउ जी अमानत आहे पढ़ी हिन जे करे मां पंहिंजे पुट खे मौत जे मुंहं में ॾेई आहियां जेकॾहिं तव्हां ज़िद कयो न त मां तव्हांजूं अखियूं कढी छॾींदसि मां पंहिंजी ज़िद ऐं अना जे ख़ातिर तो जहिड़ा कई वजूद ख़तम करे छॾिया मां चवांसी निकिरी वञ हितां हट परे अबर मां छॾियो छोकिरी खे अकू हिते ई बीही रहो मां तव्हांखे अॻिते न वञण ॾींदसि मां चवां थी छॾी ॾियो अंबर खे छोरी तूं असांजे रस्ते खां हटी वञ मां कोन हटंदसि अॻियां तव्हांखे मुंहिंजी लाश मथां गुज़रणो पवंदो लॻे थो अदा इहो हिन जो शौक़ु पूरो करणो पवंदो मतलब त तूं मरंदी पर मुड़ंदीअ कोन हा न
फूफी कालू मां तुंहिंजी इज़त खे बचाई न सकेसि कालू मासी खे हू ज़ालिम ज़ख़्मी करे अंबर खे खणी विया ना तोखे मां मरण न ॾींदुसि न रूबी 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 अम्मा क्यों पटे अम्मा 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 मूंखे कसम आहे तुंहिंजे हिन मुक़दस रत जी जंहिं बि मुंहिंजी जन्नत जो इहो हशर कयो आहे मां उन्हनि जे महलनि खे दोज़ख बनाए छॾींदुसि दोज़ख बनाए छॾींदुसि कानून खे हथ में न खण अकू ऐं हुन जा साथी तूं मां जो प्लांट वठण जे लाइ बि सबूतनि जो इंतज़ार कर हा अॼु ही कालू तोखे हक़ीक़ी कातिल थी ॾेखारींदो खूनी थी ॾेखारींदो कंहिंसां बि रिआयत न कंदुसि जंहिं मूंसां ज़ुल्म कया आहिनि जंहिं मुंहिंजी माउ सां तोसां कंहिंसां बि रिआयत न कंदुसि घटि कंहिंसां न आहे करणी कालू हाँ मां पंहिंजो ख्याल कर मां कालू अदा अदा मां टेड़ो माण्हू थी करे तोखे इज्जत सां हासिल करण खे चाहियो पर तो इज्जत मां न ॼातो ऐं मां तोसां अहिड़ो हशर कंदुमि जो तूं कंहिंखे मुंहुं ॾेखारण जे लाइक़ु न रहंदो छो त अकू हिक धक सां ॿ शिकार कंदो मुंहुं ॾेखारण जे त क़ाबिल तोखे कालू कोन थींदो पर थी जेको कुछ कयो अकू कयो मुंह न कयो महबूबा मूंखे बचा मूंखे कालू खां बचा मां पंहिंजे पाण खे कानून जे हवाले थो कयां मां पंहिंजे पाण खे कानून जे हवाले थो कयां महबूबा मूंखे बचा रोशू जेको कुछ तव्हां मूंसां कयो मां त तव्हांखे बख़्शे सघां थो पर जेको ज़ुल्म तव्हां मुंहिंजी अमर सां कयो पहिरें उघाड़े हुनखे ॻोठ में गिलींदा पाणीअ लाइ तड़पायो मां
नथो बख्शे सका, नथो बख्शे सका। नादा जो कानून जो मुजरिम आ। नादा ई मुंजी अमड़ जो डोहारिया मूते जुल्म कई मां बख्शे सका तो से, पर जेके मुंजी मां ते ने जुल्म कया मां नथो बख्शे सका से। वाह महबूबा, मां तो हुई मरो, तो तू पांजे बेगुनाह भा के मारे दो। इन गोट में जेके भी जुल्म कया उहे असां कया थी, ऐं नालो कालूअ जो। वडेरे के मारियो थी असां, ऐं नालो कालूअ जो। ऐं हे गोठ जा बेगुनाह माण्हू भी असां मारिया थी। गुनाहगार थियण जो सदमो सजी उम्र तोखे सुख सां जीअण कोन्हे। अदा यार हाणे त पक थी न, ही तुंहिंजो मज़दूर भाउ बेगुनाह आहे। हाणे तूं बि सुख सां जी सघंदो ऐं मां सुकून सां मरी सघंदुसि। न दा न, मां तोखे मरण कोन ॾींदुसि, कोन ॾींदुसि मां तोखे मरण। न दा न यार, मुंहिंजो वक़्तु पूरो थियो अथई। यार अमड़ जी पारत हुजे, हुनखे दुनिया जूं सभु ख़ुशियूं ॾिजनि। अधे भेण मुंहिंजी अमड़ खे कख भन मिणो करण न जाए। मां तोखे इहा वसियत थो कयां। कालू बेमान के जाजो आयो आहे अम्मा, बाहर बीठो आ, कावड़ जी पियो आहे। चए थो त अम्मा वठण ईंदी त अंदर हलंदुसि त, न त न। मां कान वठण वेंदी सास, छो वठण वञास? पंहिंजो अथसि घर, अचे त अचे, वठी वञी थाणे में बंदि करीस। ख़बर बि अथई अम्मा, हू ॾाढो ज़िदीरो आहे, वो ईअं न ईंदो। ठीकु आहे त मां थाणे में वञी बंदि थो कयांसि। न न बी, मूंखे ख़बर आहे इहो ईअं कोन ईंदो। मां हिनखे ॾिसां थी। ईअं कोन मुड़ंदो, हिनखे जेसिताईं लठ जी मार न ॾींदो। खबर वठा तू एडो मोतबर ही जो घर लही न थो जी, भासा न थो जी, दिमाग खराब थियो तुंजो। हां तू पंजी मां के विसारे वठो छा हिकड़ा ते निहारी वेठो तो। रोई छो थी हलंदो छो न हलंदो? हां तू रोई छो थी? कालू कालू है राय चल।
दी